यो काम भी जरूरी करवाणा है। सुणै के? सुण। के सांग सै यो? तेरे तै कितनी बार समझा राख्या है? छोड़, उन समझावण नै छोड़, पहला तो पहला मेरी बात सुण ढंग तै। आज फैसला हो जाएगा, के तो स्कूल में जागी, के इस घर तै जागी। तो मन्ने भी थारे तै हजार बार कह ली कि मैं अपणी जॉब कोनी छोड़ूं। जितनी प्यारी थमने अपणी जॉब है ना, मन्ने भी उतनी ही प्यारी है। तै आराम तै रह जा, ठीक सै ना? मैं न्यू कहूँ मैं कमा के लेके आण लाग रहा, अर रुपया मैं सरकारी लाग रहा सूं और प्राइवेट कोन्या। अर तो प्राइवेट लाग रही, 6000 रुपया में क्यों जाया कर तू? कोई भी नौकरी है ना, छोटी बड़ी ना होती। आई बात समझ में? जितनी मेहनत थमने कर राखी है ना, उतनी ही मन्ने कर राखी। मैं भी मेरे माँ बाप ने पढ़ा के भेज राखी हूँ। अच्छा। और रही बात सरकारी नौकरी की, प्राइवेट पढ़ाण लाग रही हूँ और आगे सी लाग जाऊंगी मैं भी। तो इतने रुपये में क्या हो सै? इतने रुपये मैं कमा के ल्याण लाग रहा तो तेरे दिक्कत के सै? 80,000 रुपये तनख्वाह सै मेरी, थोड़ी कोन्या तनख्वाह। मन्ने कोनी पसंद है अपणा आदमी के टुकड़ा पे पलणा। तो मन्ने भी पसंद कोन्या। तो बाहर ना जावे, ठीक सै, अपणे घर में रह। 80,000 तेरे हाथ में आवेंगे, अगर नहीं बरती उन्ने। क्यों बरतूं? मैं अपणी कमाई बरतणा पसंद करूँ हूँ, समझ गई? अच्छा, अपणी कमाई बरतणा। कोनी चाहती मैं एक एक रुपया खातर थारा हाथ फैलाणा। अच्छा। हाँ। हाथ फैलाणा। अरे, अरे मुंह आज तो भींच दिया, आज के बाद मेरे मुंह का हाथ लगा दिया तो मेरे तै बुरा कोई पहली बात है यार, आंगली ना करे मेरे कानी, ना आंगली टेढ़ी करूंगा। थम सरकारी नौकरी पे हो ना, प्राइवेट है पर नौकरी है, बरोबर की हूँ मैं भी। क्या नौकरी सै वा? क्या है नौकरी सै? नौकरी वा बराबर की हो, ठीक है? अरे ये नौकरी बराबर की। बेशक 80,000 ले तो स्कूल में बालक थम भी पढ़ाओ। मेरी बात सुन तो, मैं भी पढ़ाऊँ। इस घर तै बाहर ना कदम टेकेगी, तो तलाक ले लूंगा मैं, ठीक है? तलाक लोगे ना? हाँ। या बात है तो आज इस घर तै बाहर पैर जरूर टिकेगा। हाँ। बेशक तलाक दे दियो, मैं तो जांगी और दोबारा इस घर में मैं भी कोनी आऊँ। मैं न्यू कहूँ आंगली ना करे मेरे कानी। अपनी आंगली। मन्ने भी जात पिटवाणा पसंद कोनी, आई बात समझ में? जा तो फिर, ठीक सै, मन्ने जरूरत कोनी तेरी। ले लूंगा तलाक, देखी जागी किमें होगा तो। खराब माटी कर राखी सै, दिमाग खराब कर राखी तो राख्या सै। लुगाई तै कितना समझा लिया, फिर भी कोनी मानने या, बेशरम। दूध धरया था रे, कदे टेक दिया। मेरे भी याद कोनी होंदा, या तो लासी सै। बाबू, बाबू। आरजू। राम राम बाबू। राम राम बेटा। हाय, तो चाणचक किस तरह आई? कोई समाचार नहीं, कोई खबर नहीं। और बटेऊ भी आया के? खबर तो मन्ने कोनी थी बाबू, के उस घर के आदमी मेरी नौकरी ने नौकरी कोनी समझते। नौकरी ने नौकरी कोनी समझते, के करण लाग रही सै? सही कहूँ बाबू, अगर उनका बेटा 80,000 रुपये कमावे है ना, तो मेरे 6-7 हजार रुपये उन्हें रुपये कोनी लागते। वे न्यू सोचे है, मैं क्यों जाऊँ घर तै बाहर, उन्हें घर ना रहना चाहिए। इब थमने मैं इतनी पढ़ाई थी के, न्यू ही पढ़ाई थी के, हाँ, उनका जाके ना चूल्हा चौका करे जाऊं। और चूल्हा चौका की भी बात या, सुबेरे सारा घर का काम करके जाऊं हूँ और शाम का भी आके करूं, फिर भी उनका बर्दाश्त कोनी होंदी। फिर के कह सै तो, के बात हो रही है, बता। वो नू कहवे है मेरे ते के तू घर ना बैठ, जब मैं 80,000 रुपये तने कमा के ल्याके दूं हूँ, तो तू नौकरी क्यों करे है? वो बटेऊ भी मन्ने तो बावला लाग्या। हाय बेटा, दोनों कमाओ ना तो बढ़िया, और सै दो तनख्वाह घर में, और सुथरी ढाल बरतो और सुथरी ढाल रहो। बस रोना है तो यो बाबू कि वो बटेऊ मेरा काम ने काम कोनी समझदा। जब वो काम ने काम समझ जा ना तो कोई भी कुछ कोनी कहवे मेरे ते। और आज बेरा उसने मेरे ते के कही है कि आज अगर घर ते बाहर पैर टेक दिया ना तो तलाक ले लूंगा, इस घर में मत ना आ जाइए। इब नू बताओ, एकदम तो मैं अपनी नौकरी क्यूकर छोड़ दूं? और रही बात मेरी सरकारी की, तो बाबू बालकां ने पढ़ाऊं हूँ, आए बर मैं भी तो टेस्ट दूंगा, एक नंबर तै, आधा नंबर तै रह जाऊं, कदे ना कदे तो मैं भी सरकारी लागूंगी। अरे बेटी, तू तो खूब पढ़ रही सै, और सरकारी क्यों नहीं लाग जाएगी? आज नहीं तो तड़कै लाग जाएगी। फिर एक बात बता, बटेऊ ने इतनी बड़ी बात कह दी? इतनी कह दी बाबू, बस या ही तो बात है, नू ही रोना आवे है। नू बताओ, मैं नू सोचा करती कि ले मैं कमाऊँ हूँ, जो भी कमाऊँ, थोड़ा कमाऊँ, उसमें घर खर्च चाल जा, और उनकी जो तनख्वाह वा नुक की नू सेफ पड़ी रहे, रुपया जुड़े तो हो। तेरी सोच तो बहुत बढ़िया है बेटा, फिर या बटेऊ ने क्यों कोनी सोची? उसने तो राजी होना चाहिए। अक दोनों धणी बीर कमावां सां और बढ़िया ढाल रहां हां। वो नू चाहवे बाबू, वो घर ना आवे तो मैं उसकी आवभगत करूं। वो नू कोनी चाहता कि मैं उसके बरोबर में काम करूं या उसकी बरोबर नहीं हो जाऊं। हैं, उसके दिमाग में तो आज भी वाए बात है कि लुगाई पैर की जूती हो है, उसने जूती बनाओ, सर का ताज नहीं। वो कदे कोन सुधरणिया। हाँ, मतलब उन्नू सोचा नौकरानी बन के रह। हाँ। अच्छा, मेरी बेटी इतनी पढ़ाई लिखाई नौकरानी खातर थोड़ी बनाई सै, बराबर की हो सै। अरे एक बात बताऊं के, ब्याह होड़ी तो बराबर की हो, कोई मानना तो। जितना हक आदमी का हो ना, उतना लुगाई का भी हो सै। सब शिक्षा पर डिपेंड करे बाबू, थमने अच्छे संस्कार मेरे ते दिए थे, उस तो उसकी माँ ने अच्छे संस्कार ना दे रखे। हाँ, बस मेन रोला तो वो ही सै उठे। नहीं, आज नू बताऊं ना, आज सवेरे सवेरे घर में इतना रोला माच लिया, मेरी सासू का म्हारे बीच में आके बोलण का कोई मतलब नहीं। हाँ, अरे बड्डी स्याणी सै, उसने समझाने चाहिए। और घर में कोई बात कोनी, धणी बीर की बेटा थोड़ी बहुत हो जाया करे, फिर नू थोड़ी सै अक भाई इतना बड़ा कदम ठा ले। और या बात कहंदे हाणी शर्म कोनी आई अक तलाक लूंगा? शर्म आवा तो के नू कह दे यार, फिर मन्ने भी कह दी, ठीक सै, आखिरी दिन है तो आखिरी दिन सही यार, मैं भी यो कदम तो बाहर टेकूंगी आज। वाए बात बाबू, अपणा हक खातर ना लड़ सकती तो के फायदा इतना पढ़ण का, इतनी शिक्षा ग्रहण करण का? बात बेटी तेरी एकदम ठीक सै, तेरे में कोई कमी कोनी, सारी कमी बटेऊ में और उसकी माँ में सै। बस बाबू, मैं तो वो घर छोड़ आई, अर मैं इस आस में छोड़ के आई हूँ कि थम मन्ने नू नहीं कहोगे कि जिस घर में तू ब्याह दी वो ए घर तेरा है अर उठे चली जा। ये जो दूसरे के माँ बाप कह्या करें ना, मारे कुट्टे जिसे तेरे सासरे अपने हैं, थम नू तो नहीं कहोगे? ना, या बात कोन कहूँ बेटी, देख, तेरी गलती हो ना तो कहूँ अक उठे रहिए। इब तो उनकी गलती सै बटेऊ की, हाँ, और मेरी बेटी के उड़े नौकरी, मतलब नौकर और गुलाम बना के थोड़ी मैं घाली थी, मैं तो नू सोची थी अक मेरी बेटी राज करेगी। बेटी, एक बात बताऊं, भगवान का दिया सबकी मौत सै अपने, हाँ, और आराम तै रह, और तू घणे दिन कोनी, महीना 20 दिन में है ना, दोनों माँ बेटे ने बेरा पाट जाएगा। हाँ हैं? बाबू। आँख पीली हो जाएंगी उनकी। मैं तो नौकरानी भी बन जांदी, गुलाम भी बन जाऊं, और जब ये मन्ने अपनी मर्जी ते एक नौकरी कर लेने देंदे। और तो उनका दिक्कत के थी? अपना काम करके जाती, नौकरी करके आ जाती, रुपये तो ल्याओ थी घर में, तो बाहर तो कोन गेरे थी। वो एड़ी हो जाए बाबू कि मैं थोड़े रुपये कमाऊं, अगर मैं घणे रुपये कमाती ना तो वो उस बल कह देता कि मन्ने शर्म आवे है, लुगाई की कमाई खाऊं, लुगाई घणे कमावे है। आज थोड़े कमाऊं तो भी उसने शर्म आवे है, जिसने इतनी शर्म आवे तो वो के कर सके? ना, कोई बात कोनी बेटी, तू आराम ते रह उरे, और तने कोई हाँ की ना कहनी है कोनी आड़े, और वो छक लेंगे ना तो आ जाएंगे, और ना होंगे तो टाल कर देंगे। ईसा घमंडी आदमी है ना, पैर ना गेरया करे। ओहो, बहुत भुंडा हाल हो रहा है घेर का, कती जम्मा, कती जी लगण का काम नहीं रह रहा है। न्यू कबाड़ पड़्या है, कोई आड़ पड़्या है, कोई उड़ पड़्या है। जीणा हराम हो गया मेरा तो, इतनी हाण में बीपी हाई होण हो गया देख के उस हाल ने। ले, आज तो शनिवार हो गया, तड़के एतवार हो गया, बहू की छुट्टी हो जाएगी और ले जाकर एक बार सारे घर की सफाई, घेर की सफाई करवाऊंगी। आए अर्जू, अर्जू ए। हाँ माँ। अरे अर्जू ने भेजिए भाई। भेजूं माँ, बुलाऊंगा। फोन करना पड़ेगा महारानी धोरे, फिर महारानी आओगी, फिर तेरे तै बात करेगी, फिर थाना में बुलाओगी कि कोर्ट में बुलाओगी, फिर बात करी उस गेली। क्यों? कोर्ट कचेरी कित तै आगी बीच में? तो स्कूल में नहीं जाया करती? जाया तो हुआ करती स्कूल में, पर प्राइवेट में। मैंने कह दी, प्राइवेट स्कूल में जाना कोन्या, सरकारी लागे उस टाइम पर जाइए। महारानी न्यू बोली, मैं तो जाऊंगी, किसा ए स्कूल हो, नौकरी छोटी हो चाहे बड़ी हो, मैं तो नौकरी चाहिए। बोल, वा नौकरी करेगी। अरे मैं सरकारी लाग रहा जिद, मैं कमा के लेके आण लाग रहा जिद, तन्ने जरूरत है के प्राइवेट स्कूल में पढ़ाने की? क्यों, प्राइवेट और सरकारी में के फर्क हो जा है? माँ। बालक तो उसे उड़े पढ़ाने हैं, उसे उड़े पढ़ाने हैं। पीसिया का फर्क हो सै, ठीक सै। एक 6000 रुपया में लाग रही नौकरी, वा हर एक 80-90 हजार रुपये मिले। फिर? उसमें 6000 में लाग रही है तो एक्सपीरियंस तो हो जाएगा। अगर सरकारी लागेगी तो तकलीफ तो ना होगी, के मशक्कत होगी? न्यू सरकारी कोन लाग्या जा, प्राइवेट में पढ़ा पढ़ा के रहे, ठीक सै। तो के करे है उसका, के कर मन्ने तो कह दी, इस घर तै देही तै बाहर पां टेकेगी तो तलाक ए लेगी, सीधी बात सै। अच्छा? हर बार बोली, तलाक ए ले लूंगी, कोर्ट में देख लूंगी तने। माँ जा देख ली कोर्ट में, तेरे दी घणी आओ है। तन्ने बड़ा फैसला करया भाई अपना। अरे, माँ, मेरा फैसला मैं खुद ले सकूं हूँ, ठीक सै? अच्छा? हाँ। इतना बड़ा हो गया के तू? बड्डा तो सूं माँ, फिलहाल तो। लुगाइयां की कदर करना सीख ले। माँ, कुछ ना करे इन बातां में। समझ गया? लुगाई ने, मेरी सुन पहले। माँ, मेरी भी सुन ले। लुगाई ने आदमी की कदर करनी चाहिए। यदि आदमी लुगाई तै नाटण लाग रहा, हक तै बाहर कोनी जाना, तो नहीं जाना चाहिए। वो तड़के तन्ने नाटगी तै, अब तू भी बाहर ना जाइए। अरे जब सात फेरे ले ना, गाड़ी के दो पहिए बना, हाँ, जब एक पहिया टूट जा ना, तो वा गाड़ी के सड़ के सड़ चाल्या करे। बेरा इस बात का? उस टाइम पर पंडित जी और भी वचन पढ़ावे है, वो चीज भी ध्यान रखनी चाहिए लुगाई ने। जो भी काम कर, माँ, जो काम करना चाहिए, आदमी तै पूछ के करना चाहिए। आदमी यदि नाट जा तो टाल कर देना चाहिए। अच्छा? हाँ। वाह भाई छोरे वाह। आदमी हो गया डोसी का पाड़, अर लुगाई होगी पायां की जूती। क्यों? उसका जी कोन्या होता? माँ, मानना तो आदमी भगवान हो सै, ना मानना तो पायां की जूती बनाओगे, और के बनावेगी? हमने तो बेरा आज पट्या है कि आदमी भगवान हो है, भगवान वो न्यू हो है, अक अपनी लुगाई का साथ दे, जब उसने वो भगवान लाग्या करे, ना तो औरत काली का रूप हो है, बेरा ना हो तो। जब अपने आली पागी ना, तो दिन में तारे दिखा देगी। माँ, आदमी भी फिर बड़े हैं। हाँ, ये कोर्ट कचहरियां के चक्कर काटता। मैं के आदमी फिर भी बहरू हो है। हाँ, देख ली फिर। बोलण के तार हैं तेरे धोरै, और क्या है के कोन्या? लड़ा मचा कर 2 मिनट बाट तो देख लेता, मैं के बाट लेती हूँ ना। के बाट देख ले? हाँ? जिन्हें जाणा है चली गई, के मतलब है उसका? हाँ, ठीक सै, तलाक ले लेगी, बढ़िया हो जाएगा। तेरा बाबू मरे पाछे घणी जबान नी लिकड़गी। माँ, मैं सही बोलूँ, ठीक सै, जायज बात का गैली रहा करूँ हमेशा मैं, नाजायज का गैली कोनी रहंदा मैं। अच्छा। हाँ। जायज तो नहीं आवे है। हाँ माँ, आवे है। खड़ा हो उड़ै तै। की बात? खड़ा हो उड़ै तै। खड़ा हो ले। जायज करेगा यो हरामखोर, इसने न्यू नहीं बेरा। अरे दुनिया के बड़का का ब्याह भी ना होता, अर तेरा घर बसा री है, अर गैल्यां न्यू सोचा है जणू 7000 रुपये मिल जाएंगे तो वह किसे, उस तक कदे बूझी है बैठ के तन्ने? अक स्याणी तू के सोचा अर के ना सोचती। बणे सै यो हेडमास्टर, लुगाई नै तो के मैं थापे ना रहा, जब बस जान गेड़ा आ रहा है। हगण आ जा ना। आण तो लाग रही हूँ, पायां चालूं हूँ, के पैर थोड़ी ना है मेरे। बेरा ना, वो डॉक्टरनी आगे तो तेरी तर तर जुबान चल रही थी। अरे इतर पै चाल्या कोनी जांदा। फिर डॉक्टर तै तो बताणी चाहिए ना सारी बीमारी, जब ए तो दवाई देगा अगला, बिना ही बताए दे देगा? दे दी दवाई, वो दोनों बोला किम्मे कोनी। अर हरत सै, अर हरत में दवाई नहीं लेनी चाहिए, आराम करना चाहिए। तो तू आराम कर लिया कर ना स्याणी, सारी हाण काम कर लागी रह सै। तो थमने तो बेरा ही, एकली होगी काम करण आली, रही खही आरजू और चली गई। एक बात बताओ, उसने के दुख था? ऊं तो दोनों की थोड़ी मोड़ी लड़ाई तो धणी बीर की हो जाया करे, उसमें नू थोड़ी कि तलाक लेके चले जा अपने। गलत सै, भाभी ने थोड़ा घणा तो सोचना चाहिए था भाई कानी। अरे घर उजड़े सै, नू तलाक लिया तो घर बस्या ना करे, हैं? फिर अरे उड़ै कौन सै? उका बाबू सै एकला। बेरा तड़के नै उल्टा फेर ब्याह देगा उन्हें। और रोटी खाओगी तो भी 100 बार सोचेगी, दूसरे के घर में जाणा बहुत औखा हो जा है। और नू देखा कि आदमी 70-80 हजार रुपये कमाण लाग रहा है, क्या चीज की कमी कोना। अरे कमाण की क्या जरूरत थी उसने? पर सारी हाण मुंह ठड्डी बोले जा भाई, तो सारी हाण, हैं? अरे भाई का चलो थोड़ा है, छोला है मन। तो जेठ जी घणी ना कहा करता, इसे बात की कहा करता, भाई चल ठीक है, मैं करण लाग रहा नौकरी, तू के करेगी? वो भी प्राइवेट है, सरकारी हो तो जा ही जांदी बेशक। अरे या की समझ में आवे है? बेरा ना आजकल लुगाइयां के तो दिमाग हो रहा के, तू भी तो सै। तो उसमें लुगाइयां में भी आऊँ, मेरे तै ना कहो, ठीक है, मैं अपना घर का काम करूँ। तू भी सै, घर का काम करे है, सारा काम करे घर का के, प्लाट का भी है, और फिर भी तू घर ना रह, सुथरी ढाल तन्ने तो कोनी कही मैं नौकरी, पढ़ लिख तो तू भी रही है, के जमा ए अनपढ़ थोड़ी ना है। तो ये दोनों जणी चली जाओ तो घर का काम कौन करे? माँ, ये माँ तै काम होवा है? माँ भी नू तो देखा है कि मेरे बेटे बहू नौकरी लाग रहे, मन्ने भी आराम चाहिए। स्याणी, या सोच किसे किसे की हो है, ठीक है? और मैं तो अपना अपना खुशनसीब मानू हूँ कि तेरे के लिए ब्याह हो गया, जो मेरे घर क्यां की, मेरी इस परिवार की इतनी सोचण लाग रही है। ये कोई कोई लुगाई सोचा करे, जो ना सोचा करे ना, वो भाभी की ढाल हो है। देखो कर जांदी रही। मन्ने तो अपना घर बसाणा। संदीप है? कोनी ताऊ जी, वो तो बाहर जा रहे हैं। कट जा रहे भाई? बाहर जा रहे हैं। अच्छा, ले, ये 80,000 रुपये है, ठा के धर दे ना। अच्छा, सैलरी आ गई क्या आपकी? हाँ, और माँ कित जा रही है? वो तो ताऊ जी, के नाम है, इबे बाहर गई थी, शायद घेर में गई होगी। एक बात बताऊं भाई, रुपये माँ तै ना दिया करो, रुपये अपने धोरै धरया करो। पिछली बार माँ तै रुपये दे के ना, वह गलती कर दी। माँ तो उसकी मेर ले है पहला ए। फोन करा जिद्दे, करंट में बोला हुआ। कोई बात नहीं, मैं धर लूंगी ताऊ जी। हाँ, अपना धोरै धरया कर, और जरूरत होने और रुपये के लोन लान ले लेंगे। और संदीप कट जा रहे हैं? वह भी बाहर जा रहे हैं। बाहर जा रहे हैं ना? हाँ। बात करनी थी उससे भी। क्या बात करनी थी? अरे किमे और बात करनी है। मैं देखो। अच्छा, वो चाय बना के लाऊंगी ताऊ जी। ले आ दे। माँ तै क्या हाथ देने हैं बता, माँ आधी बार तो धर के भूल जा है। अरे इतने इतने रुपया कित संभाले जा ही बुढ़ापा का, मैं रही संभालन ना बता। ले, इसे का लाग्या रहिए। अरे घर ना पूछ लिया 10 बार तो मन्ने, कड़ै गया, कड़ै गया। हाँ भाई, भाई ये प्लग खराब हो जाए मोटरसाइकिल का बार बार में, तो ये साफ करना पड़े सै, बदलवा के लाऊंगा इन्हें। कई बार कही, नहीं लिया, नहीं लिया, पर तन्ने भी इससे बजाना सै, ना दूसरी ले जाया करवा। भाई, एक बात बता, मैं इसने कुकर बेच दूं, हैं? 10 साल पहले बाबू लिया था इसने, अर बाबू की निशानी सै। मैं तो इसने जिब चलाया करूँ, और बढ़िया मोटरसाइकिल, मैं उनको नहीं है ना फॉलो करे सै या तो। ठीक सै भाई, जो थमने ल्याणा है, चलाणा है, वो करो। मैं तो तन्ने न्यू कहूँ था, नै लिया बाहर, तेरे ते बात करनी थी। भाई, तेरली बात नै तो छोड़, बात तो मैं कहूँ करनी थी थारे ते। अरे मन्ने जरूरी करनी सै, नौकरी की एक बार सेटिंग कर दी तेरी मन्ने, ठीक सै? नौकरी करांगे पाछे, पहले गाम की बात सुनो। गाम राम ने काल पंचायत करी सै, अर पंचायत के फैसले ऐसे रहे हैं, समझ तै बाहर। पंचायत के फैसले इसे रहे हैं? हाँ, सरपंच ने पंचायत कोनी करी है, गाम आळ्यां ने, कुणबा आळ्यां ने करी है। न्यू बोल्या भाई, जै इब की बार सरपंची में उठे, हाँ, तो उठे दीपक। सारा गाम ने? अरे, मन्ने तो सोची ही ना थी इस बारे में तो। अर सरपंची तो तैं कर बावळा, मैं तो नौकरी लाग रह्या सूं। भाई, यो जिक्रा तो मन्ने पहले कर दिया। मैं मेरला भाई तो भाई नौकरी लाग रह्या है, वो भी सरकारी। अर जै मखा थारा सहयोग हो, तम साथ द्यो, तो मखा मैं खड़्या हो ल्यूं सूं। हाथ जोड़ के मन्ने तो कह भी ली थी। फिर क्या बोले? ना भाई, हमने तो ठाणा है तो बडला ठाणा है, राजेंद्र का बडला, छोटणा नहीं। संदीप, एक बात सै, गाम राम होया करै, हदेले गाम राम नै पिछाण हो आदमी की, हूँ वो सीधी आंगली टेकै है, पर मेरे घर आळे सै ना, वो साथ कोनी देवै। बेरा के है, घर आळ्यां खातर सारी उम्र करी जा, अर एक बार को टाल हो जाए तो वो गंदा। गाम आळ्यां खातर, गाम नै बेरा है, गौशाला में थम दान करो, भंडारे थम लगवाओ, हैं, पहाड़ पर भंडारे थारे नाम के लाग गए, तो गाम राम नै के पागल थोड़ी न सै, हैं? अर इस गाल में कदे लाइट आणी थी, वो थमने लगवाई। अरे, वो सारा फर्क हो सै। वो तो काम करण का है, अभी करांगे। अब पढ़े लिखे फर्क के होया करे, यो फर्क होया करे। भाई। एक तो अनपढ़ आदमी हो, वो क्या होगा दूसरा जज जाके ने, अभी पढ़े लिखे हाँ, तो अभी जाके काम करवाओ सीधे। तो मैं या कहूँ सूं, इब अपणा है ना, तैयारी कर ल्यो, अर अपणा देखो, रुझान थारा है। चाचा के बोल्या? चाचा के तो टेंशन ही ना ले। अर सुण ले, हाँ। बैठ्या बनाण का जिक्रा सै। अच्छा। जब बैठे बण गए ना, चार गांव में तो ऊं ही किलकी पैट जाएगी। न्यू कह दिए, तड़कै जा, तड़कै के गैल चालना है फिर तो। हाँ। 21 लाख रुपये गाम राम में दान देवांगे भाई। कोई धर्मशाला बनवाओ, गौशाला में लगवाओ, क्या ही में करवाओ, सीधा बैठा बनाओ तो के दिक्कत आओ है? हाँ, हाँ, किलकी नहीं पाट जाएगी। अगले भाई टेंडर कोनी लिया, धोरै तै रपिये ला दिए। चल, तेरे लिए बात बात कर ली भाई, मैं तो करदा के अच्छा लागूंगा। हाँ, हाँ भाई, बैनर कम से कम 10,000 बैनर चाहिए, जल्दी तै जल्दी। हाँ, अर वे छोटे पोस्टर भी घर घर बांटने हैं, वे भी बनवाने भाई। सारा टेंडर तू ही संभाल ले। अरे! ठीक है? ओ छोरा। एक मिनट। हाँ, हाँ, सारे बैनर तैयार हो जा जी, मेरे धोरै फोन कर दिए, गाड़ी में लोड करवा दी, नहीं उनने आड़ै भिजवा दिए। ठीक सै। अरे! हाँ माँ। कित हो? कित हो कुत्ता दीपक? भाई तो सरपंच का फार्म भरण जा रहे सैं, सारा पन्ना जा रहा है, गांव के भी कई जा रहे हैं, और कई तो लुगाई भी जा रही, छह सात गाड़ी भर के गई सै। अब फार्म एक नै भर के आणा, देख ले माँ। अच्छा, अरे माँ नै बेरा कोन्या, सारा गांव में वो सरपंच बण्या हांडै है, और न्यू सुणे मन्ने नौकरी छोड़ दी। अब तो नौकरी तो छोड़नी पड़ेगी माँ, सरपंच ही कोनी संभालेगा, और कौन संभालेगा? फिर वो बहू क्यां तै छोड़ दी? बहू? हैं? अरे नौकरी उसने छोड़ दी, बहू उसने छोड़ दी, वो के गड़तू का सरपंच बनेगा? माँ। हैं? जो अपने घर के नै ना बसा सकता, वो गांव का, अरे एक तूने कहा ना, अब छह सात गाड़ी जा रही हैं, वो छह सात गाड़ी ये वोट देंगी, वो गांव वोट कोन्या दे, वो थारा बक्सा है ना, वो खाली रहेगा। माँ, आजकल उन डब्बे की जरूरत कोनी, खटका दबाओ और अपना सरपंच चुनो। और उन खटकिया की भी जरूरत कोनी, बैठ्या बनाने की बात चल रही है। ठीक है भाई ना, बैठ्या बनाओगे, और बैठ्या बनाओ क्यों नहीं, 21 लाख रुपये कमेटी में दान दे दिए। अच्छा? हाँ। 21 लाख? क्या हो गया माँ? थेड़ा करोगे के कुत्तो म्हारा? खा लेण दो हमने कोई टूक। अरे ये है ना, ये बैठे ना बनावे, ये कती जड़ तक बैठावेंगे तुमने। जड़ तक क्या भी बैठाओगे माँ? अरे भाई ने तो बढ़िया काम करया सै, इब किते धर्मशाला बन जाएगी, कोई गली बन जाएगी, 21 लाख रुपये थोड़े, अर रुक्का पाट गया, न्यू बोल्या राजेंद्र के छोरे ने तोड़े पाट दिया भाई बिना टेंडर, अर 21 लाख रुपया बगा दिया। अरे छोरो, थारा ब्योंत नहीं क्यां का भी, और तुम सोनीपत के भाड़े रच्चो। ब्योंत कोनी माँ, थोड़ी प्रॉपर्टी खरीद राखी भाई ने नौकरी लाग के, और मैंने सही सै किमे बात कोनी, सरपंची वाह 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 हो रही है। 5 साल, सिर्फ 5 साल, जब बन भी गया, अलबत्त बनता नहीं है, बन भी गया ना जब 5 साल, अरे नौकरी तो बुढ़ापे तक का सहारा थी। माँ, या सरपंची है ना, या आपणे एक पैड़ी मिली है, अर इब आपां चढ़ना है सरपंची, फिर जिला पार्षद, ओहो, फिर उतर्या। मंत्री। उतर्या, चला उतर्या। इतने लंबे ख्वाब लेण की जरूरत ना है। घर देखो थारा, बाथरूम में पाणी कोन्या आंदा, नलके टूटे पड़े हैं। न्यू ही तो बणे सै भाई, हर घर पाणी, सारी चीजां की मौज होगी। अर ये पहलड़े सरपंच नै करया के सै? इन्नै तो रुपया गिट्या सै। अर भाई रुपया लगाओगा, चाहे घर तै लाओ, अर चाहे टेंडर ल्या के लगाओ, ठीक सै। अर भाई वो हरियाणा पर राज करेगा, एक सरपंची तै काम ना चालै, इबे तो आंगली पकड़ी है। गाम थारा पोचा पकड़ेगा अर तमने गाम तै बाहर काढ के आवेगा। इस बात नै ध्यान में राख लियो। अरे जो माँ बाप की मान के काम नहीं करा ना जो बालक, वो हमेशा दुखी होया करे। एक बात बतावां, हैं? उड़ै बैनर लागे बड़े बड़े, राजेंद्र सपुत्र दीपक सिंह। आहा, मजा कोनी आओगा? यो बैनर बैक अपने पीसां का बनवा के एक बारणे आगै ला ल्यो, के जरूरी है दूसरा के? सरपंच लिख्या जागा गाड़ी के पीछे, ये होंगे मजे, हैं? अरे न्यू चौड़ा होके चालूंगा, मैं भी सरपंच का भाई सूं। राम राम सरपंच साहब, ये चीज कड़े सै? ये मास्टरी सुबेरे जाता, सांझ नै आ जाता, सुबेरे जाता, सांझ नै आ जाता, के जिंदगी थी यार? जब बेटा। अरे बाहर बैठेंगे 20-30 आदमी हो, काले हो, हो सरपंच साहब राम राम। जिब है स्वाद, गाम में रहने का जिबे मजा है। तो फायदा क्या होया, जब नाम ही नहीं कमाया तो? अरे भाई, इब नाम कमाओगा। अर वो बेरा के कहेंगे, "ए राम राम सरपंच साहब।" अर माड़ा सा आगे लिकड़ के बेरा कहेंगे, "बावली बूच सै सारा कुणबा, फद्दू बने रहे हैं, ये सरपंच हैं, हैं, कोई गांव में जानता ना होता।" ये बात मिलेंगी कहण में, ठीक है? समझ लो, घर का दिमाग होता है, दूसरे के पैड़े पर ना चलो, इसमें घर के नाश होया करे। मन्नै देखे हैं, बरात में चढ़ कोन्या रही बेटा, पर चढ़ते जरूर देख रखे हैं। अगर बरात में होया के करे? ओ, के था माँ, बराती जा सैं, ब्याह हो जाए, रोटी खा के आपां घर नै आ जाए। रोटी खा के ना आते, दारू पी के नाले में पड़े रहे, छित्तर लागे उनके। किम्मे कोनी लागे। हाँ। अरे ठीक सै, कोई किम्मे कोनी कह, ठीक सै, अर किसे की हिम्मत कोनी, मेरे भाई तै न्यू कह दे। अर सरपंच बण्या पाछै तो मैं आप देख ल्यूंगा गाम राम नै। अर गाम राम नै ठाया भाई, अर पंचायत जोड़ के न्यू दाऊ सारा कुणबा नै बैठा के, के भाई सरपंच की बार राजेंद्र आला बणेगा, ना कोई नहीं बणे। माटी कुटे ना, बुला ते लियो तेरी माँ नै, बणा है जब तक ना बताई तुमने। एक बार थारी माटी बेरा के कहो, घर का जोगी जोगना और बाहर का जोगी सिद्ध, वो सरपंच बढ़िया था और घर ना बण जाओ घटिया। चाला करा कैसे? मैं भी दिखाई बालकां नै कट्ठे करके वो बैनर वाला काम करवाई दूं। माँ, यही तो राजी हो जा। अरे राजी हूँ भाई मैं। सारा गाम में किलकी पाट रही सै, डीजे तो ही मुश्किल से बंद करवाए सै। जरा माँ, इस माला पै हक तेरा सै, म्हारा कोन्या। क्यों? तै म्हारी माँ सै, ठीक सै? बेटा, अर बाबू होंदा जिंदा, तो बाबू के जमा राजी हो जा यार भाई, हैं? न्यू छाती चौड़ी हो जा यार, के बाबू ही सरपंच बनता मेरे ख्याल में तो। बाबू नै बना दे सरपंच, उठै तो बाबू नै कंधा बैठा के लेके आवां रे। हाँ भाई, न्यारी खुशी होंदी। या माला घाली सै ना पब्लिक नै तेरै। हाँ माँ। या तू राजा बनाया है, या माला मेरी कोन्या, या तेरी है। इब सै तू गाम का राजा, इब तू अपने हिसाब तै काम ना करिए, इब तू गाम के हिसाब तै काम करिए। न्यू ना दिखाइए अक मैं तो न्यू सूं ना, ये बनाण आले सैं ना, तो ये तार भी सके हैं। माँ, उन चीजां नै मैं भूल गया जो पीछे की बात थी, पर इब ही तू मेरा ठंडापण देखिए माँ। मैं भी यही चाहूँ हूँ, अक तू ठंडा बन के लोगां का दिल जीते। अरे, न्यू कह्या करे, अक अपने घर में आदमी किस तरियां रहता हो, गाम की नजरां में आदमी एक नंबर का होना चाहिए। अर इब सै ना, बहू नै लिया बेटा, काल नै तन्नै गाम के फैसले भी करने हैं, और उन फैसल्यां में कुछ फैसले इसे आवेंगे, अक किसे की बहू भाजगी, किसे की बहू ल्याणी सै, तो लोग बेरा के कहेंगे, अरे पहले अपनी नै तो लिया, अपनी नै तो तू छोड़े बैठा है। तो बेटा ऐसा कोई काम ना करे, अक पहले तेरे पै आंगली उठे। माँ, भाई रास्ते में या बात करदा था, न्यू बोल्या तेरी भाभी होंदी तो कितनी राजी होंदी, सरपंच की बहू कुहांदी और न्यू फलाना ढिमकाना। संदीप, माँ, तै जो कहेगी ना, वो काम होगा इब, ठीक सै? तै न्यू कहेगी, यो गिलास सै, यो तन्नै उड़ै ठा के धरणा बेटा, और तो ठा के उड़ै धरणा है, बस ठीक सै? फिर इसा बेटा बन जाएगा तो उड़े कोनी। हाँ। और ले रै, तू भी टिक्का कढ़वा, आधा सरपंच तू भी सै। माँ, सेवा तो भाई नै करनी है। तो बस काम करो गाम में जाके किमे थोड़ा घणा जो मेरा मन्नै बेरा है, तन्नै टिक्का पसंद है। जब इसकै लागै था ना, जब हांसै था। माँ, माँ, वो लाडू धरे भाई, बांट के आने हैं। लाडू? इतनी राची हो रही है। सवामणी बोलवा रखी। अरे। तो मीठा मुंह हाँ, लाग रहा सो, थारे धोरै फोन तो आया था उसका। हाँ। मेरे धोरै भी आ लिया। इब न्यू करो, दोनों भाई जाओ और अपनी भाभी नै लियाओ। माँ, तू गैली चल। हाँ। तन्नै गैल लेके चालांगे, ठीक सै ना? फेर तू न्यू कहेगी बिन काम। भाई, थारे बालक भी चाल पड़ेंगे ना? चलो। मतलब सारा कुणबा चाल अरे भीतर चालांगे माँ। हाँ, नई गाड़ी भी ले आए, उसका कौन टिक्का काटेगा? अच्छा रे। उसका पाछा कढ़वाऊंगा, उससे कढ़वाऊंगे। हाँ, राजी होगी। ठीक सै। निंदा कर, चलो, चलो। चौधरी साहब, इब तो थारा जमाई भी सरपंच बन गया है गाम का। तम ना एक बात बताओ, तम बड्डे स्याणे हो, 2 साल हो गए, आज राह भूल के किस तरह आए तम ही? आज सरपंच बन गए ना, जिद आए हैं ये। हाँ, किसी बात करे आरजू, तेरा तो हक ना बनता मेरे ते इस तरियां की बात करण का। माँ, 2 साल हो गए, फोन करके थमने भी कदे ना पूछा अक बेटी तू ठीक सै या कोनी, क्यों आई तू उस घर तै पां ठा के, पूछी आज तई कदे? मेरे छोरे तै बूझ के देखिए। छोरा तै के बूझूं माँ, छोरा नै आप कदे मेरी ना बूझी। चल आज के बेरा थमने, कहना मेरा बाबू का क्यूकर इस घर का राह याद आ गया। तो कोई बात कोनी, बात हो गई ना, गलती इंसान तै होया करे और गलती माफ करणिया बड्डा होया करे। एक गलती तो है ना, भगवान भी माफ कर दिया करे, आपां तो फिर भी इंसान हाँ। और बेटी, बहू बिना घरां तान नहीं बाज्या करती, चाहे तू 5 साल आड़े बैठी रहे, फिर भी जाणा तो उड़े है, ले जाणी तो हमने ए सै। फिर भी है ना जी, आपने समझाने चाहिए थे। अब बेटा, थोड़ी बहुत हो जाया करे कहा सुनी, के बोले, तलाक दूंगा, या बात के कहण की थी? आप भी तो ना आए ना उड़े। देखो। फिर हम ही किस तरह आवां, या बात ते कह दी, एक बात बताऊं? किस मुंह तै आवां? मेरी बात सुनो मेरी। उस टाइम पर मेरे पर गलती होगी, पर इसने फोन ना करया, गलती हुई है तो किमे माफी मांग ले आके, उरे किमे कह दे कि ना कह, ना कह, किमे ना बोली या। या इन्ने खाली के कही, के धमकी दी ने, ला तलाक के ले लिए, तलाक के ले लिए। इसके अलावा इन्ने बात ना करी। थम सरपंच बेशक बन गए, लेकिन मेरे घर में थारी सरपंची कोन चाले। पहले मेरी बात सुन लो, झूठ मत बोल्या करो। तलाक खातर थमने कही थी कि अगर इस घर तै जागी ना तो तलाक के लेगी, तो काम तो मन्ने करणा ए था, मैं अपणा काम क्यूकर छोड़ सकूं हूँ? अर फिर आज थम मन्ने लेण आ गए, थमने नू ना बेरा कोर्ट में केस भी चालण लाग रहा तलाक का। बेटी, कदे ना कदे तो लड़ाई खत्म करणी होया करे। न्यू कह्या तक कि मैं तलाक ना हो जानते। अर गाड़ी बातां नै ठाओगे तो दूणी रोले माचेंगे। मौसा जी, गलती म्हारे तै भी हो रही है अर थारे तै भी हो रही है। अरे हम माफी मांग लेंगे, म्हारे तै हो रही है घणी। कहण दो तो पां पकड़ ल्यां थारे। बेटा, पां पकड़ण की बात कोनी, ये तो समझदारी की बात हो। ये मास्टर सैं, हैं, दुनिया नै शिक्षा दे, बच्चां नै शिक्षा दे हैं, इन्हें खुद समझदारी होणी चाहिए भी के कहण लाग रहे हैं। तो उस टाइम पर होली गलती, वो गलती मैं मान रहा हूँ। छो छो में इसकी भी थी उस टाइम पर। अर छो छो में कही भी जा। चौधरी साहब, जिसके सर पर बाप का साया ना हो ना, बालक थोड़े डगमगा जाया करे। बेटी नै तो माँ संभाल लिया करे, बेटे नै बाप संभाल्या करे, अर वो म्हारा सै कोन्या। तो हो जा छोटी मोटी गलती, आप भी बड्डे हो म्हारे, थोड़ा बहुत आप समझो, थोड़ा बहुत हम समझाएंगे। इन बातां का बतंगड़ नहीं बनाणा चाहिए। चौधरण, बात तो थारी भी ठीक सै। फिर एक बात बताओ, आगे तो इन्ने चलाई है, म्हारी छोरी नै तो किमे कही भी कोनी। थारी नै किमे ना कही, थारी गऊ है, ठीक सै। हम ऊत सां, हम माफी मांगण आ रहे हैं ना आपके घरां, तो माफ कर द्यो। Our new कह्या करे, फलदार वृक्ष होया करे ना। माफी मांगण की जरूरत कोनी माँ, कोई जरूरत कोनी। ना। हम लेण आए हो ना, रुक जा बाबू, चाल पड़ूंगी, पर शर्त मेरी भी है एक। हाँ, बोल। ना तो मैं अपनी नौकरी छोड़ूं और मेरे गेले मेरा बाबू जागा। ले, या कौन सी बड़ी बात सै? बाबू नै जाणा है, रह लेंगे उड़े, कोई दिक्कत है कोनी। सौ बार और नौकरी वाली बात और सै, नौकरी सरकारी लगवा देंगे भाई, के दिक्कत आवै है? अरे मौसा जी, जे इसा ए गलत होंदा मेरा भाई, तो गाम राम बैठा सरपंच कोनी बनांदा, ठीक है? अर गलत भाभी भी कोनी, उस दिन भाई पर छो में कही गई, अर भाभी भी छो में आ गई। चलो, कोई बात ना, गेलड़ी बातां नै भूल जाओ। या बात है। आरजू कह सै ना, वो बात तो देख तो हमने माननी पड़ेगी। मानने की सारी बात मानांगे। इब आप अपने तै हिसाब लगाओ, जै ईब आरजू की माँ होंती ना, तो आरजू नै घरां कोनी बिठावै, मेरे तै बात करै, वा न्यू कहवै अक कोई बात ना, बालकां की लड़ाई है, आपां तो समझ, बेटी का यो फर्क हो है। चलो कोई बात कोनी, न्यू ला लियो, दोनों बल तै गलतफहमी हो रही थी, वा गलतफहमी लिकड़ गई। बेटी, ठीक सै ना? न्यू कर, तू तैयार हो साइड देना, तेरे बाबू नै भी तैयार कर। हाँ। तेरे बाबू नै लेकर जावांगे। तैयार हो रहे हैं के ब्याह में जाना है? तैयार सां हम तो, एक काम, चाह बना पहले तो, चाह प्या। सुनीता, ले भाई। बताओ जी। रुपये ल्या दे कढ़वा के, धर दी ठा के ने। ठीक सै? ठीक। अलमारी के मैं ताला मार दी। ठीक। छोड़ रपिये, मैं लेण लाग रही हूँ, तू खींचण लाग रही है हाथ में। तै क्यां तै लेवै है? या धर दी ठा के फिर। थारी तनख्वाह ही है ना? तनख्वाह कोनी या। अरे रुपये आणे थे एक जगह तै, वो रुपये सै। तो फिर काम के रुपये आणे थे तो मन्ने देओ, मैं संभाल के टेकूंगी। सुनीता ने क्यां तै देओ हो? आज तै ही सारा हिसाब या रख्या करदी, इस मारे रुपये इसे दे धरवाऊं मैं तो। आज तै ही नहीं, बीच के सिर्फ 2 साल हिसाब इसने रख्या है, उस तै पहले मैं रख्या करती। अरे हाँ। अगर आ गई तो मैं ही रखूंगी ना। इब तो कम तै कम नू समझ लियो के या बोड़िया है। अरे, दिमाग तै लिकड़ जा इसी चीज की, ठीक सै? आदत हो रही है यार, आपकी धरे थी, इसे तो दे दी मन्ने भी। तो ये टाइम कोई बात कोनी बेबे, चाहे तन्ने धरे हो अलमारी में, चाहे मन्ने धरे हो। बात तो करना ही है। हाँ, बात एक सी है। बात एक ही है। ठीक है ना? और हाँ, हिसाब दिए मन्ने बना के ना, के 2 साल में जो रुपये ने तेरे तै दिए, वे कित गए हैं और कित खर्च होए हैं? मैं कौन सा हिसाब दूं, मन्ने खाए थोड़ी ना बीच में। खाए कोन तो धरे थे। तो धरे तो इनने बेरा। हर महीना की सैलरी धरी होगी ना। सुना के? इब तू हिसाब लेण आली होगी, 2 साल कित जा रही थी बेबे? इतना हिसाब की शौक था ना तो घर ना रहती, तो घर ना बसाती। आगी ना। तो इब आगी तो पिछला हिसाब मैं हाँ, तो लूंगी। सारे रुपये तो इनने ले रखे। अगर फौजी फौज में चला जाए तो इसका मतलब यो ना होता कि वो आवे कोनी घर, और उसने किसी चीज का बेरा है कोनी होता। फौजी है, फौज में लाग रही। किम्मे हो, अगला की घरआली हूँ ना, अरे बागी तो हिसाब लूंगी, गुस्सा क्यां तै उठे तेरे? कोई बात नहीं, पीछे के रुपया तू भूल जा, ठीक सै? वो मेरी माँ धोरै रुपये सै, ठीक सै? अच्छा। और उनकी तन्ने पूछने की कोई जरूरत कोन्या। ठीक। और रुपये आए गए हो लिए, और इनने संभाल के धर ले, ठीक सै? ना कहते हो तो ये भी दे दूं सुनीता तै? हाँ, दे दे, के बात होगी, तो धर लेगी यार। फिर क्यों हाथ जोड़न गए थे वो तो? क्यों माफी मांग के ल्याए थे? जब करतन धरता तो थी ये उरे, दोनों भाइयां की एक के थी, लेणा देणा करण आली। फिर गांव में इज्जत बनाण खातर गए थे के बहू ने मना ले? तो ये लड़ाई करे तो बेबे, मैं मेरा धणी तै बात करूं हूँ। तो फिर बीच में तू बीच में ना बोले, मैं उन तै बात करूं, उन तै चाहे मैं किसे ने लेके बात करूं, तेरा कोई हक है कोनी बीच में बोलण का। रुपये दे दी तो घरआली थोड़ी ना होगी, बीच बीच में आके तू चौधर झाड़न लाग जाएगी। मेरी बात सुन, एक तो ना करड़ में ना रहा कर, एक तो हमेशा आराम तै बोलना सीख आदमी तै। आराम तै बोलूं, उस तै न्यू कह दूं, बेबे, मेरा धणी का लेणा देणा तू कर ले। आदमी ने हमेशा ठंडा रहना चाहिए, और ठंडा आदमी रहे ना, वो अच्छा होया करे। गरम दिमाग में ना और लेवड़े फैसले, वो गलत हो जाया करे। सरपंच साहब, सरपंची बाहर ना दिखाया करो, घर ना जिसके जो लागो ना रिश्ते निभाओ तो ठीक रहेगा। किसी बावली बात करना जी, ये लुगाई कदे नहीं समझे। ठंडा बन के जो आदमी रहे ना, उसे लड़के के मिल जाया करे। ये बनाने लग रही है चूल्हे पर। किम्मे ना बनाती, के बनाऊं थी? किम्मे ना बनाती, फिर क्यों दुखी हो रही है गर्मी का में? वो माँ कह के गई है कि गर्म पानी धर दिए, नहाऊंगी। क्योंकि और तो कोई घर में सै कोना आड़ा काम करणिया। ऐश करण आए हैं आड़ा, काम करण थोड़ी ना आए हैं, हुक्म चलाण आए हैं। दुखी होई रहूंगी मैं और बदनाम होऊंगी मैं। तो कुकर छो मारी आज, के बात हो रही है? वो ताऊ जी के नाम रुपये आए होंगे किते ओड़ तै, जो मेरे तै रुपये देने की कहवै थे, कह ले धर दो इनने। और फिर हाथ में तै खोस लिया आरजू ने। अब पिछला भी हिसाब मांगण लाग रही है, मन्ने रुपये खा लिए। पिछला हिसाब मांगण लाग रही है? जो दिमाग दौड़ाया, संभाल के धरया और घर चलाया, वो अलग तक गया। करे कराए पर पानी फेर दिया 1 मिनट में इसने। यार, नू लागे सै कि इसने हमने जरूरत थी जिब ल्याए, नू कोनी हम मजबूरी में ल्याए सां। गाम राम ना नू कहेगा, थारी बहू बैठी सै। कति सर पर चढ़ रही थी और मैं सही कहने लाग रही, कोई काम धंधा थम भी देख लो, ठीक है? कोई भाई किसी का ना हारे, सरपंची 5 साल की है, छठे साल के करेंगे फिर? पागल हो रही है, मेरा भाई सा कोनी, ठीक सै? मेरी बात, मन्ने मेरा भाई खातर नौकरी छोड़ राखी सै ना, चाहे प्राइवेट करदा हूँ, पर मैं मेरा भाई का साथ दूंगा और मेरा भाई मेरा दे रहा है। कल ना भाई बदल गया, फिर कित जाओगे? किथे ना। ये भी स्यामी बोलण लाग रही है, एक ना एक दिन तो इसकी बात मानेगा, घर बसाना है इसने भी। किसके सिखाया में आगी तू? सिखाया में कोनी, मैं सुन के आई हूँ। मेरे बस की कोना दूसरे की ताने खाने। भाई भी कोई मजबूरी में ठंडा बैठा है, उस तै किमे कहंदा कोनी, कोई मजबूरी है ना तो उसकी कदे जिंदगी में सुनी ना, अर इब के सुने था। इब भी ना सुनाओ तो इसमें गलती अपनी लिकड़ेगी। एक नू कह देंगी, 2 साल में आई है, सुहाई कोना, अपनी वजह तै फिर भाजेगी या। फिर आपां ने क्यों कहने किसे तै किमे? जो उनने करना वो करी जाएंगे, और जो अपना काम सै वो आपां ने करना है। बस किसे तै किमे कहने की जरूरत ही कोनी। क्यों अपना कहा तो भाजेगी वा? तो इसमें मेरी गलती थोड़ी ना है, मन्ने थोड़ी ना कही थी कि मेरे तै रुपये दे दो, मैं धर दूंगी। आज ताई तो मैं ही संभालती आई हूँ। हाँ तो बस, तो तेरे धोरे धरे, उस धोरे धरे, रहे तो करना है। बर्तन वाला भाई सै, आराम सा, वा थोड़ी ना बर्तन तो जाएगी वा बात उसको समझ में कोना आंदी। मन्ने तो कह दी, तू धर ले बस, रहने तो घर ने है। लखणी पहले गई थी, और ये लखण रहे तो आगे फेर चली जाएगी। अपनी गलती कोनी, गलती है उसकी। और आपां ना किसे तै किमे कहनी, फेर मैं यह बात करने लग रहा हूँ। अपना काम तर काम रखना है। हाँ तो थम भी अपना काम में ढूंढ लियो। और ये सरपंच आड़े धरी रह जाएगी। तन्ने क्या न्यारी चीज की कोई जरूरत सै के? सारी चीज मिलण लाग रही है ना, चाहे मैं नौकरी लाग रहा हूँ, चाहे ना लाग रहा हूँ। सरपंची थी जब बना दिए गाम राम ने तो करनी पड़ेगी, काम तो करने वाले पड़े हैं सारे। ठीक सै, फिर कर लियो जिस तरह करना हो। सारे आडे चालण लाग रहे हैं, जितने हैं ना अलग अलग चाल हैं। कदे तो तन्ने ये सारे अच्छे लागण लाग जा, वा एक क्या है, सारे गलत हो गए एक चक्कर में। जीना ही रह सारी हाण। एक भैंस गोबर में दिस रही हो ना, और वा सारा के लिकड़ जान झुंड में का, तो सारियां ने दस दिया करे। वो काम हो रहा हड़। वो आया कोनी रामफल भी, ताश तो खेल लिया। चौधरी राम राम। राम राम, चौधरी। आ जाओ। मैं न्यू कहूँ थी। हाँ। मैं न्यू कहूँ थी, रिश्तेदारी हो है दो चार दिन की, घी बुरा होया करै दो चार दिन। इब न्यू कर, मेरी गेल्या चाल प्लाट में, गोबर गेर देंगे, तू घाल दिए, मैं गेर दूंगी, चाहे मैं घाल दूंगी, तू गेर दिए। चौधरण, किसी बात करो सो, उरे छोरी के आ रहा सूं मैं, और वो गोबर गेरदा अच्छा लागूंगा? देखो तम के कहना, और किमे काम हो बता दो, वो कर आऊंगा मैं। छोरी के गोबर गेरती हाण शर्म आवे है, और छोरी के रहती हाण शर्म नहीं आती। अरे पहले तो न्यू कहा करते, अक माँ बाप छोरी के घर का पाणी भी ना पिया करते, तू किसा बाबू है? बात एक बार मेरी सुन ले पूरी। हाँ, सुन रहा, सुना, तू तो सुना। तो छोरी ने कह दी, अक मैं तो अपने बाबू ने घरां ले जाऊंगा, तो आणा जरूरी था, हैं? वो छोरी ने न्यू कह दिए, ना बेटी, मैं के अच्छा लागूंगा? ये 70 लुगाई मेरे तै बूझे हैं। आए, ये तेरा समधी आड़े पड़ा रहेगा के? समझणे, तू मेरी बात कोनी समझी। जब मैं छोरी न्यू कह दियो ना, अर बेटी मैं कोनी चालूं, तो छोरी उरे आवे कोनी यार, अर उरे नहीं आवे, तो फिर बात कोनी बणा रे। ये तेरी छोरी घरां आ गई, बढ़िया तरियां सारा काम हो गया। ये तू अपनी छोरी आगे बहाना मार और रपट ले। ठीक सै, मैं छोरी ने कह दूंगा, बेटी कई दिन हो गए, इब मैं जा सूं, मेरा मन कोनी लगदा। हाँ। मैं किमे बहाना बना लूंगा। कोई ना कोई बहाना बना ले, और ना तो जा आड़े रहवे, तो देख काम का तो जोटा मरवाणा पड़ेगा, इतना तो बेरा सै। ना। इसे हाड़ तो मेरे सैं बूढ़े, और इसे तू हो गया, तो दोनों जने रल मिल के काम कर लेंगे, जब के दिक्कत सै। बात तो तेरी समझ सारी ठीक सै, फिर एक बात बताऊं के ये लुगाई पताई आले काम सैं, कोई मर्द माणस आले काम हो ना, तो मैं कद नाटूं हूँ? ये मर्द माणस वाला के काम सौंपूं तने? काम, कोई सामान ल्याणा सै, कोई रुपये धेली ल्याणा सै, किसे ने दे के आणा सै, खेत में जाणा सै, ये काम कर दूं सारे मैं। ये तो म्हारे मेहनती मजदूर कर दे सैं। ले। म्हारे घर घर का काम सै, कासण मांजणे सैं, पोछा मारणा सै, यो गोबर गेरणा सै, धार काढणी सै, ये काम करवावे, तो मैं तो तने जाणे की भी ना कहूँ। ले, समझण, ये सारे लुगाई आले काम बता दिए। एक काम करे, आज तो मैं नाटूं कोनी, क्यों आ रहा, तने पहली बार कही सै, और चल, एक कुआड़ सै ना, थोड़े ढाल जाएंगे, के करां, मदद कर दिया करें एक दूसरे की। तो ढालने क्यों है, संदका संदकी काम करां, के सब पड़ोसियां ने थोड़ी ना करां सां। अरे न्यू कोनी, कोई देखेगा तो के कहेगा? लो पाणी, पाणी। हाँ, जूते काढ, काढ दे ना आराम से। नीचे धरी ना, मैं इतना धरे। ऊपर ला देखे है। अरे यो घमंड है ना, कदे रावण का भी ना रहा, थारा के रहा था। तो लगी के, जो रावण को कर लगा। आदमी ने है ना, इतना ऊपर मुंह उठाना चाहिए जितना बर्दाश्त हो उसका। हाँ। और भी किमें काढना है? ये तो रहने दे, कपड़े ले, कपड़े चेंज करने हैं। पर उरे करोगे, बाथरूम में जाके करते होगे? एक बात सुन ले मेरी, उरा बैठ। बता दे उरे। अरे बैठे ना। घणा ए काम, मन्ने कोनी बैठना थारे धोरे, बात बता दो। बैठे। की है? न्यू सोचा कर, इस पैड़ी तै इस पैड़ी के ऊपर जाना है, ठीक सै? फिलहाल सरपंची है पायां तले, आगे चाल के ने जिला पार्षद आओगा, फिर एमएलए, फिर सांसद, फिर आगे, फिर हरियाणा सीएम बन। पहले सरपंची अच्छी तरह निभाओ, आई बात समझ में? और सरपंची तै पहले एक धणी कुकर बण्या करें, उसके ऊपर सर्च करो थम, क्योंकि थमने ना तो धणी बनना आता और सरपंच का मन्ने के बेरा। एक बात बताऊं तने मैं, इतना घमंड अच्छा ना होंदा। सरपंच देख के हुआ, गांव का राजा हो है, हाँ, राजा सूं मैं का, ठीक सै, अर आने वाले एक आदमी कदे अपनी लुगाई का राजा नहीं बन पाया, वो सरपंची के करेगा? मैं एक बात कहना चाहूँ, मेरा अगर लफ्ज काढने तै पहला 100 बार सोचा कर। गांव के सरपंच के कहूँ सूं मैं? मैं न्यू कहूँ, गांव के सरपंच हो, मेरे सरपंच कोनी। सरपंच हूँ मैं, ठीक है ना? ध्यान तै, गौर तै। नहा लियो जाके, पसीना में सड़ो हो। या गर्मी का पसीना है यो, सड़दा कोन्या मैं। मेहनत का पसीना है यो। हाँ, मेहनत, मेहनती आदमी कर सका है। सरपंची रह तो गई कुछ ही दिन की। दीपक, किमे बढ़िया नहीं सोचा ना, तो पार नहीं पड़ेगी। आगे राज करना है तो बड्डा सोच ले। क्यों, घर आले, घर आले काम के है ही कोन्या, किसे के कोनी होंदे, मेरे क्यों होंदे? भाई। पार्षद वाला काम ठीक रहेगा। भाई। हाँ। मन्ने कहा था भाई, माडे आली गाल थी ना वे तीनों। हाँ। वो उनका टेंडर है यो, एक बार साइन कर दियो। अच्छा। हाँ, सारा काम चालू हो रहा है। चालू हो रहा है? हाँ, वो ठेकेदार भी न्यू बोल्या भाई, एक बार साइन करवा के ल्या सरपंच साहब के, न्यू काम बना कोनी। मखा ठीक सै। न्यू कहूं था, 10 एक हजार रुपये चाहिए थे, क्यों खर्चा था, और थारे बालकां तै भी किमे दुआ के लेणा था बहनी तै। यो रुपया तो रोला सै, 10-10 हजार करके नै, कई बार तू रुपये ले जा है, तेरा सांग बना रखा है, क्यों लुट के खागा मन्नै? भाई, किसी बात करण लाग रहे सो? मन्नै तो मेरा खर्चा खातर वो 6-7 महीने में तो रुपये मांगे हैं। अच्छा। थारी गाड़ी का तेल कोन पाटा, और वो कदे तुम ठेकेदारां नै ल्याओ, कदे मजदूरां नै ल्याओ। 6-7 महीने, हैं? हर दूसरे दिन तन्नै 10,000 रुपये चाहिए हैं। अरे गाड़ी कितना तेल खा ले इसा, हैं? रोज के रोज तू कदे कदे सेक्शन वो नीचे का जैक तोड़ गिरा, वो तोड़ गिरा कि मैं भाई, वो मैं कोन तोड़दा, वे तोड़ैं आपके लखण। थम जाओ हो ना जिब किते लुंगाड़ियां लेके, कदे किते, कदे किते। अर मैं थारे तै या कह्या करूं। लुंगाड़ियां लेके मैं जा सूं, हैं? हाँ। क्या कोन जांदा? मैं कित जाऊं था? मन्नै तो ये आड़ै कामां के फुर्सत कोनी, लोगां के, कोई किसे के मरया पे जाणा पड़ै है, किसे के कन्यादान घालण जाणा पड़ै सै। बोल। तो पूछो कोनी, जाणा तो मन्नै पड़ै सै ना। तन्नै जाणा पड़ै सै। और कन्यादान का जोर पड़ै सै के? तेरे तो गली आगे खड़्या खड़्या खड़े की क्या कर जाऊं? वो तो नहीं आ जाता है। गली आगे। मन्नै बेरा पाट लिया भाई, थारले बालक ठीक कह थे। कोई किसे का कोनी होंदा, अपणा नौकरी देख ल्यो। कोई किसे का नहीं होंदा। और तेरा सारा तो सौदा कर दिया तेरा। अच्छा। के कोन करा? हैं? करे बाबू ना मरया पाछे। हाँ। मेरे रुपया में जिंदा आया तू, ध्यान दे ले। जिंदा आया हूँ। ठीक सै? तेरी सरपंची आई थी ना, जिब तेरी सरपंची आण तै पहली मन्नै नौकरी छोड़ी ना, ना मैं भी नौकरी कराया था, चाहे वो 15,000 की थी, पर वो नौकरी थी। तू ना सोचो थारी के ऊपर जीऊं था। क्या की नौकरी थी? किमे कोनी करया था ना जिंदगी में। जिंदगी में किमे कोनी खुद का खर्चा कोनी पट्टे तेरे पे, 80,000 रुपये, 2 साल, 3 साल तक लगती तनखा तेरी बहू ना खाई जाए, मन्नै ना खाए रुपये, ठीक है? हाँ, भाभी आले बोल, हाँ। हम भी बोलण लागे। अरे भाई, अरे उस आले रुपये उल्टे भी मांगे करदे, और डड मुंह पाड़ के। मैं कहूँ, रुपये की कही है। उस आले बोल कोन बोलदा, बोल बोलूं मेरे, हाँ। ठीक सै? खा के हराम का और पड़्या पड़्या आता उरे। हाँ, हराम का खा के नहीं। हाँ। ठीक है। अरे ये कदे मरोड़ सारी सरपंची का मैं तो, अच्छा, मरोड़ के का है? मरोड़ खा रहा है ना जिस चीज पर दोनों का सरपंच, वो मन्नै बना रखा है, लोगां के पां मन्नै पकड़े, लोगां का जोड़े है मन्नै। ठीक है सरपंच है। हाँ। बावली गादड़ी खिलाई तन्नै। ठीक सै, मेरी बदौलत जीत्या हूँ सरपंची। 21 लाख रुपये न्यू माथा मारे इतने गाम का, जीत जीत्या था। अच्छा, 21 लाख रुपये भी दे दिए और हम भी खा गए। तेरी तनख्वाह होई कि ढोसी का पहाड़ हो गया, खत्म है कोनी होंदा। तेरे बरगे टाबर मन्नै कोनी जितावे, ठीक सै? जिला पार्षद, एमएलए के पद मेरे पाए में पड़े सैं, बावली बीच, तन्नै बेरा है तो भाई, ये तेरे रास्ते अलग और मेरे अलग। तू मैं न्यू देखूं सूं, तू एक के टिकट ले जाइए जिला पार्षद का, माड़ा ही सूं, तू सरपंच है। अरे ताए इस गांव का मेंबर भी बन जाए ना, सारी उम्र तेरा गुलाम रहूंगा। जान है, तेरे बरगे भाई होया करे के, हाँ, हैं? तेरे बरगे भाई होया करे के? खा के लूट के मन्नै सारा सौदा ने, हैं? सारा हराम का खाया तन्नै, तन्नै करया के है? इबे न्यू देखिए, तन्नै मन्नै के करया था और तन्नै के करया है, आप पे आगा जा, देख लूंगा, तन्नै के करया, मन्नै के करया, बोल। सरपंची मैं करूँ, यो चौधरी यो करे सै, बोल। गाम राम नै चुन राख्या सूं, न्यू कोन्या तन्नै चुन्या था, अपनी मेहनत का बण्या हूँ। सुणै के? हाँ। के करण लाग रही? के हो गया न्यू? सब ठीक ठाक तो है? सब ठीक, पाछे देखांगे। अपणा बैग पैक कर, मेरे भी लत्ते घाल और तेरे भी घाल। कोनी रहणा इस घर में। तू ठीक कह्या करदी, पर मन्नै तेरी कदे मानी कोनी। ये किसे के कोनी, कोई सा भी, भाभी भी और भाई भी। आज ही ना रंग दिखा दिए। भाई भाभी ना है, उस दिन मैं कहूँ थी जब तू थारा छो उठ रहा था। ये तू मन्नै सीटणे सुणाओगी कि मेरी मानेगी, हैं? अरे इन्नै खराब माटी करके धर दी, इन खातर मेरा के कोन के, 5 साल, 5 साल गवा दिए मन्नै। ना तो मैं बढ़िया नौकरी लाग रहा था, और नौकरी तो मैं इब भी लाग जाऊंगा। इसा मेरे धरती में हाथ कोन टिक रहा, मैं इसा जो मन्नै आव है वो भूल्या कोनी। आज भी तैयार सै। नौकरी तो मिल जाएगी, पर इनकी असलियत तो स्यामी आगी। हरामी, ठीक सै, सरपंची के आई, इनकी असलियत भी स्यामी आगी। अरे इब दर दर की ठोकर नहीं खाओ तो मेरा नाम संदीप नहीं। ये के कहा, मैं जिला पार्षद बन जाएगा, मेंबर बन जाएगा, गाम का माड़ा ही सूं। कौन बणा था इस तरह ने? लोग आगे जाके हाथ जोड़े थे, जिब यो सरपंच बण्या था। ठीक सै, तू बैग पैक कर और चल, मैं बाहर बाहर देखूं तेरी, आगे ना। आजा, आजा, क्या की बाट देख? देवर, सुनीता, कड़े जाओ हो? कड़े जावां? धाप लिए इस घर तै और धाप लिए इस भाई तै, जिसका आगे पीछे हांड्या करदे, सारा काम आगे आगे करया करदे, वो आज ठोकर मारे सै, सीधी न्यू कह है, तन्नै करया के सै, करया के कोनी भाभी उसकी खातर। 5 साल गवा दिए ना, मैं भी अपना काम धंधा कर सकूं था, पर मन्ने न्यू दिखा था भाई किमे कर लेगा, भाई कोई बढ़िया अगली बार जिला पार्षद बनेगा, उस तै अगली बार मंत्री बनावां, किमे सोचा था मन्ने तो, पर वो तो न्यू कहा, थमने तो मेरे रपिये खाए हैं। किसे खा लिए मन्ने उसके रपिये? देवर, उनकी बातां में आके घर छोड़ोगे ना, कोई फायदा कोनी। अरे जिस आदमी ने अपनी लुगाई की कदर नहीं, माँ बाप की कदर नहीं, थारी के कदर करेगा वो? और उसकी बातां में आके क्यों घर छोड़ के जाण लाग रहे हो? घर में हिस्सा तो थारा भी है। मैं बताऊं, वो गलत कोनी बोलता, उसके दिमाग में घमंड आ रहा है, उसमें खुद में घमंड आ रहा है। और कह्या करें ना, घमंड तो रावण का भी कोनी रहा, उनका के रहा था? जी, थम सुन लियो, थारा तो आदमी है, हम क्यों सुणांगे, हम तो बराबर ए हैं। और इसने तो भतेरा कर रखा, फिर भी स्यान कोन्या उसका। जीजी, किम्मे भी हो, मैं थमने इतना कहूँ, घर छोड़ के मत जाओ, ठीक है? तो लड़ाई उसकी बातां में आके घर क्यों छोड़ो हो थम? तो भाभी, इस घर में रहने का के रह गया इब, हैं? इब माँ तै कहूंगा, माँ भी सीधी न्यू कहेगी, भाई पहले तू समझाया था, हैं? इस तै कहूँ, या भी न्यू कहे, पहले मन्ने समझाए थे, काम धंधा क्यों करया ना? किसने के कहूँ? इस तै बढ़िया मैं किते बाहर ने रह लूंगा, बढ़िया कमा लूंगा। देख, हम नहीं चाहते कि म्हारी वजह तै देख लड़ाई हो। हाँ। तू देवर ने क्यों कहण लाग रही के इनकी गलती थी? इनने तो अपना भाई का साथ दिया था। इब भाई ये निकम्मा, नाकारा, घमंडी लिकड़ा है, तो इसमें इनकी कोई भी गलती कोनी। भाभी, थम चाहे किम्मे कहो, भाई ने धोखा दिया के मन्ने उसते दिया है, मन्ने उस बात तै कोई मतलब कोनी, पर इस आदमी धोरै मन्ने रहना है कोनी, ठीक सै? चल स्याणी। पर देवर, मैं न्यू कहूँ घर छोड़ के ना जाओ, उनने जो करया है ना, उनका आगे जरूर आओगा एक ना एक दिन। मैं रहण लाग रही, वो मन्ने लुगाई कोनी समझता, नौकरानी समझे है। हाँ तो बस तो भाभी, थम सुणो, मैं ना सुणूं। मन्ने बहुत करया उसकी खातर, लोगां के पां पकड़े हैं। करया मन्ने भी था बहुत, जित तो थम मना के ल्याए, सारे गए थे, थमने ना बेरा था कि वो किसा है। भाभी। तो हमने तो सही इब थम तो पल्ला झड़का के चले गए, मैं भी तो हूँ। तो इस बात का हमने कोनी बेरा, थम जाओ चाहे ना जाओ, चाहे अड़ै रहो, इस बात का कोई लेना देना कोनी, ठीक सै? आ जा सुणे। सुनीता, मान जा बेबे, घर छोड़ के ना जावे। सुनीता, रुक तो। इन्ने के मनाण जाऊं थी, मर तो मेरी भी आ रही है, मैं भी एक एक दिन अड़ै रो रो के काटण लाग रही हूँ। इस आदमी धोरै जानवर कोनी रुका, उरै इंसानां नै रुकणा पड़ रहा है। एसडीओ साहब, हेलो, राम राम जी, राम राम। और ठीक सो? के बण रहा तू अपने आप ने, हैं? किमे घणा तोप समझे है के? माँ, फोन आ रहा है, काट इसने, हैं? काट। वो छोरा रो, वो तन्ने ताली ना। माँ, तू चाहवै के सही बे? के कर लूं मैं बे? मैं न्यू चाहूँ थी अक सारा कुणबा बंद करावे। अरे तन्ने बहू गेर राखी उड़ै 5 साल तै ही। अच्छा। हैं? और फिर तू वही तन्ने भाई काढ दिया, कितना डटेगा? मन्ने ना काढ्या, अपने लखणी काढ्या सै वो। और एक बात बताऊं मैं, तन्ने घणी मेर आ तब जा सकै उड़ै तै। बेटा, हाँ। इतना ऊंचा ना बोलै, जाण नै तो मैं चली जाऊंगी। फिर? पर सरपंच बण्या है, भगवान ना बण्या। माँ, मैं सरपंच बण्या चाहे भगवान बण्या, बात बराबर सै, ठीक सै? अरे तू के बोलण लाग रह्या सै? अरे तेरी माँ सै या, फिर? बेटा, बेटा देख ले, सरपंच बन गया, 100 सरपंच हांडे सैं। बाबू मेरा टूक का पड़ा है, ठीक सै ना, आराम तै टूक बैठ के खा मेरा ले। बाबू, तन्ने इतनी ऊंची आवाज में बोलण की जरूरत ना, आई बात समझ में? सुन ले, इसा नंगड़ भी ना सूं। मैं तो न्यू सोची मेरी बेटी का घर बस जा, जिद आ गया था, और मैं मेरी छोरी ने भी ले जाऊंगा और समधन ने भी ले जाऊंगा। इतना ब्योंत है मेरा। चाले हो गए बा, करड़ा काम हो गया, ब्योंत हो गया। इनते टूक कौन देगा ना? यार, तो बात मैं तन्ने कहूँ। बोले। के बोलेगी? मैं बोलूंगी। हाँ। और तू सुनिए। सुना दे। बोल गया ना, यो पहले दिन टिक्का ला जो के कह था, अक तू न्यू कहेगी ना, यो पाणी का गिलास उड़ै धरणा है। भूल गया क्या इस बात ने? माँ, शपथ लेंदी हाण भी शपथ न्यू सिखाओ है, धर्म का साथ में चालना है, चालना है, पर धर्म का साथ में चाल्या कोनी जा करे। अच्छा। बदलना पड़े आदमी ने। हाँ। आगे बढ़ने खातर किमे करना पड़े। घणी चीज छोड़नी पड़े है। बदल, पर अपने कुणबे ताईं नहीं। माँ, मैं तन्ने न्यू कहूँ, यो रावण आला घमंड है, लंका जला पाछे के उसका घमंड चूर होया था, इनका भी न्यू ही होगा, इनका तो नहीं होगा। आराम तै। और किसने समझाने लग रहे हैं? बच्चे आ रहा हूँ लुगाई, ठीक सै ना? अच्छा। औकात में। अच्छा। तू रह औकात में, तै मत ने को तो एक लेके दिखा दिए। चारा की तो बात छोटे वर्गे कुत्ते का था, मन्ने को कुतिया भी ना आवे। हाँ, जबान संभाल के बोल, ना जा सको करता है, ठीक? चली जाएगी, चल समधन, और बेटी चलो। आज इसका घर हो गया। और के? आज यो सरपंच बन गया तो यो इसका घर है। आज तो यो तेरे बाप का घर था, तेरे बाप ने मेरे नाम जमीन कर रखी है। फिर क्या इब तेरे नाम ना होई है, तू मन्ने काढण आला है, फिर भी मैं चली जाएगी। रपिया का दम पे, या गाम की जमीन? रपिया का दम पे सब कुछ खरीद सको, लेकिन परिवार और खुशी कद्दे कोनी खरीद सकते, समझे? इस घर में करोगे के एकले माथा में हाथ मार मार रोओगे, सरपंची धरी की धरी रह जाएगी। अरे कितने दिन है? अरे तुम तो बिन खामने रोला कर रहे हो, बिन खाए की बात तो कोनी थी, हैं? जब परिवार का लेना हो ना, उन्हें खाया था, खाया था, हराम का खाया था। आदमी का गाम भी जिद साथ हो, जिद उसका परिवार साथ हो, जिद उसका परिवार साथ छोड़ दे ना, भूंड भी साथ कोन दे। बेबे, तू जा अपने बाबू गेल्या। घणे परोस जा माँ, तन्ने लेके जाऊंगी। इस आदमी धोरै छोड़ के जाएंगे के, जिन्हें माँ की कदर कोनी, बहू की तो कदे थी ए कोनी, भाई की भी कोनी, माँ की भी कोनी, सुसरा की भी कोनी। मेरी माँ ने बेटे की कदर कोनी तो के फायदा है इसी माँ का रख के? जा इसके माँ, ये रास्ता बढ़िया। ये माँ सै, आ तेरा हो रहा बेटा घमंड, बाबू। घमंड का सिर नीचा होया करे सै। चलो। घमंड कोनी। चलो। अच्छा, इससे के बात करनी है? मैं तो ठंडा आदमी, कोई इस दुनिया में कोई पाओगा। तेरी ठंडक धरी की धरी रह जाएगी रे। माँ पे तू आंगली ठावे, माँ ने तू घर तै बाहर काढ़े। के सौदा के है तेरा? आजा समझाने। जीरो है तू। देख माँ, इतनी लंबी गोल गोल है, जीरो। माँ। छोटे ने किसने समझा रही है? बड्डे कदम देखिए मेरे। एक दिन माथे पे हाथ धर के रोगा, हमारी बात याद करेगा। अब ठीक कहते। बाबू, शेर नै न्यू ना समझा, गैल ना सरका है, लांबी छलांग मारया करे, वो शेर सूं मैं, कड़ चक्कर पड़ रहे सो। एसडीओ साहब का फोन आ रहा था, दिमाग तै लिकड़ गई थी। देख, दिमाग तै ना के लिकड़ जा मेरा तो। हेलो, राम राम साहब। राम राम की तो बात इसी है। साहब, वो मेरे बिल पेंडिंग पड़े हैं, 17-18 पड़े हैं। हाँ, हाँ, सुन तो ले, तेरे बिल ए करवाऊँ हूँ। हरियाणा में तो पांच सरपंच हटाए हैं, उनमें तो एक तू भी है। हटाए से? हाँ, सस्पेंड कर दिए तमें। सस्पेंड कर दिए? और? मन्ने के करया जनाब? मैं तो किमे करया भी कोन्या। ना, यो तन्ने सारे बिलां में जो घपला कर राख्या है, यो कोई और करके गया है। तेरे सारे तो बिल रद्द होए हैं आज तै, और जितने पास हो रहे हैं, वे रुपये भरने पड़ेंगे तन्ने। रुपये उल्टे क्यूकर भरने पड़ेंगे जनाब? किमे गलती हो रही होगी, नाम और किमे आया होगा किसी का, दूसरा ना पाओगा नाम। नाम कोनी भाई, सरकारी रुपया है, टेम तै भर दिए, ना तो देख लिए आगे फिर अपनी। अच्छा। हेलो, हेलो, के बनी? सारा रुपया उल्टा भरना पड़ेगा। ये भी, माँ! ये भी गए। सुने के? ये तो गलत बन गई। अर संदीप भी गया। ये घपला होया कुकर? हिसाब तो ठीक के करया था दिखे। 20-30 लाख का तो होया करे एक आधी फाइल में। अर रुपया उल्टा भरना पड़ गया, तो ये तो लाख गोड़ा रुपया भी उतना हो जाएगा। दीपक मारेगा तो सरपंच भी कोन रहा, रुपया भी कोन रहा, अर परिवार भी कोन रहा। माँ, सुने के? के करूँ मैं? समझ नहीं आ रहा। माँ कड़े गई तै छोड़ के मन्ने? माँ भी गई, भाई भी गया। के करूँ? रुपये कड़े तै ल्याऊँ इतने? हाँ बेटा, लागी गई अक्कल। इब के करना है उरे? अक्कल तो के लागी, सारा सौदा खत्म हो गया मेरा तो। मैं सोचा करदा, रुपया ही सारी चीज हो है, राज्य सारी चीज हो है, सरपंची सारी चीज है, पर मन्ने ना बेरा था। रुपये में किमे कोनी आंदा, रुपया जावा जिद सारी चीजां लेके चला जा है। या बात तो मैं कह के आई थी। घर, परिवार, रिश्ते, नाते, सारी चीज चले गए मेरे दौर ते। पहली तो घमंड करया, और दूसरे माँ बाप ने धक्के मार के घर तै काढ दिए, और माँ के स्यामी बोले, तो ये तो लक्षण होने ही थे। कि माँ बाप का आंख में आंसू आ जाए ना, उस बेटा जीण का कोई अधिकार कोनी होंदा। साची कहो, या बात तो तम, मेरा कोई जीण का हक कोन्या। सोचू था गल फांसी खा जा, पर डर लग गया, पर मैं कम से कम माफी मांग लूं। अर तो विश्वास हो जाएगा, न्यू मरया से। फांसी खाना समस्या का समाधान कोनी होता। बड्डा बेटा है, जब चाहो ना तो कुणबे ने बांध के रख सके है। माँ। और पढ़या लिखया है, अनपढ़ हो ना, उस माणस ने तो समझाते अच्छे भी लागा। अरे जो पढ़ा रहा हो, टीचर हो, तू सरपंची कर गया, हैं? फिर भी तेरे ते समझाने की जरूरत रह जाए के? माँ, राख सकूं था पूरा घर परिवार ने इकट्ठा, पर मेरे लखण कोन थे। जब सरकारी नौकरी थी, जिद बहू की इज्जत ना करी, जब सरपंची आई, जिद परिवार की इज्जत ना करी, परिवार खो दिया, रिश्तेदारों की इज्जत ना करी। थारे तो माफी मांगी लूंगा, पर उस आदमी तै कुकर माफी मांगूंगा जिसने आपकी छोरी मेरे तै दी थी, क्या खातर? बेटा, तन्ने काम तो इसे करे हैं, भगवान भी माफ कोनी करे। के करूँ मामा जी? बहू हो ना, वा घर की लक्ष्मी हो है, ठीक है? और जो घर की लक्ष्मी कै लात मार दे ना, फिर पीसे की भी बाट देखे है के, रुपया की बाट देखे है के? कुछ ना बचा करता। धरगू बामण ने भी लक्ष्मी माता कै लात मारी थी, कै पीढ़ी दुख पाई, वो तो आखिर में कृष्ण भगवान ने बचा लिए, ठीक है? और तेरा भी वो हाल होना है, जब समझ जाएगा ना टेम तै, ते जिंदगी बहुत बड़ी है, सारे सुधार कर सके है। आदमी तै भगवान एक मौका और दिया करे, और तेरे तै हम देवां हाँ। जब तेरे पै सुधारया जानता हो ना अपना आपा, तो तू सारे कुणबे ने सुधार सके है, सारे कुणबे में रह सके है। और ना तो बेटा, इसे माणस फांसी खा के मरया करा, और हमने कोई दुख नहीं होगा जब तू फांसी भी खा गया तो। माँ, इन्हें किस्से की जरूरत कोनी, इनके धोरे इनका सब कुछ है। अकड़, घमंड, मरोड़, इसके साथ जी लेंगे ये बहुत अच्छा तरीका तै। बेटा, तै के बात करे सै? एक बार आदू छोड़ दी, फिर ले गया, हैं, फिर छोड़ दी, तेरा तो कोई ठही आए कोनी। अरे भाई, तेरी माणसां में गिनती थोड़ी है। मरोड़ तो उस रावण की कोन चाली, हैं? वो मारा गया, और उसने भी उसका भाई समझाओ था, और तन्ने भी तेरा भाई समझाओ था, पर तू समझा कोनी। अरे थारा जिस भाई ने थारा सब कुछ संभाला, थमने वो ही बेईमान बना दिया। तो कोई बात कोनी, गलती इंसान तै होया करे, कर दो सारे जने माफी के। भाई। माफ है। अरे माँ ताई भी के के कही है आपकी, इसकी माँ सै जामण आली, कितने दुख सुख पाके बेबे, पाला है यो। तन्ने सुणी ए कोन्या वे बात, तन्ने वे सुणी थी जो थारे तै कही थी। जब थारे तै इसी इसी कह सके तो आपकी माँ तै किसी कही होंगी। यो किसे का कोनी हो सके। भाई। बस इसके हो जाओ सब। मैं हाथ जोड़ूं, मेरे पे होगी गलती। माँ। बाबू, हो सके तो माफ कर दियो, माफी के लायक तो कोनी मैं। माँ, हाथ जोड़ूं, स्याणी। आरजू, खैर, तेरे पाँव पकड़ लूंगा। पैर तो थारे दिन रात मैं पकड़्या करूँ, जूते जो काढने पड़े थारे। ना, आज मन्ने उस चीज का एहसास हुआ है कि मैंने गलती करी थी। कोई बात ना बेटी। बहुत बड़ी गलती करी थी। या गलती तेरे तै भी हो सके थी, मेरे तै भी हो सके थी। इब इतना गिड़गिड़ावा है, तो जो इसने पुरानी गलती कर रखी है, वह तो यो सुधार कोनी सके इब। आगे ना करेगा, वो भी बहुत भलार की बात सै। ठीक सै माँ, थम कहो तो एक मौका और दे के देख ले। हाँ, भगवान तो हम भी कोनी। आगे ध्यान रखिए, आगे इसी गलती।